राम राम, जय जोहार संगवारी हो। तो वीडियो जो है बहुत दिन बाद आवत हे। तो छत्तीसगढ़ के जो एक ठो औजार है वो ह नंदावत जात हे, ओकर बारे में जो है आज के वीडियो में बताहूँ। वो जो औजार है ओला मैं पहला बार यूज़ करे कोशिश कर, मोला नहीं पता कि उल्टा पुल्टा हो गिस होही नाम ह। तो चलो देखथन कि वो कौन से औजार है। तो संगवारी हो, ये दोनों औजार हरे जे मन ह कि मोर घर में माढ़े रहिसे। मोर नज़र जो है एकर मन पर अचानक से पड़िस, त मैं सोचेंव काबर न एमन ला यूज़ करे जाए और यूज़ में लाए जाए। ये औजार मन ला जो है हमर बबा मन ह यूज़ करत रहिसे पहली, अब तो लगभग कम यूज़ होथे। तो ये जो चौड़ा जो दिखत हे हरे पटासी, और ये जो है में हैंडल नहीं लगे अभी, है ना, बेंठ कथे ओला, नहीं लगे। और ये हरे जो है बिंझना, तो ये पतला मोटा थोड़ा से दिखत ना, पतला है लेकिन थोड़ा मोटा है, वो एक ठो चपटा है। तो वो हरे चपटा वाला ह पटासी, और जो ये वाला है ना मोटा पतला, वो हरे बिंझना। तो एमन में जो हैंडल नहीं लगे, तो हैंडल लगाए बर का है, एमे लकड़ी जो बांस के रहिस ना, ओला काटे हंव, ओला हैंडल में लगाबो। तो पहली का हो, एला आगी में गरम करके जो है एला ठोके, ओकर बाद एला लगाए ओमे। तो लेकिन हमर मन कर का है, हम नया जमाना का आदमी हन भैया, हमर पास ड्रिल है, तो हम यहाँ में का करबो, ड्रिल करबो। ड्रिल में लेके एला छोटे से, मतलब ओकर जितना साइज है ना, ओकर से हल्का से कम जो है एमे ड्रिल करबो, ताकि एमे अच्छा से सेट हो जाए, ढीला भी मत हो, ताकि ठोकत ठोकत निकल मत जाए। तो ड्रिल जो है दोनों में हो चुके हैं। देखो, अब एला मैं ह आराम से एमे लगा सकता हूँ, हल्का फुल्का ठोकूँ ताने में अंदर सेट होही। तो सबसे पहली ये पटासी ला जो है हमन ह लगात हन पटासी में हैंडल। तो ये पटासी हरे भी, हम देख ले रहा। अगर नाम उल्टा पुल्टा होत होही तो आप मन कमेंट करके बता सकत हो। मैं ह अपन आस पास पूछे हूँ तब मोला यही जानकारी मिलिस हे। और ये जो है हरे बिंझना, जो कि हल्का से मोटा जो है मटेरियल है भाई, और ये पतला मटेरियल वाले जो हरे पटासी हरे। तो ये हैंडल जो है इसे ठोक ठोक के हमन लगा सकथन। और कुछ बहुत सारा दूसरा तरीका रथे हैंडल लगाए के, आगी में गरम करके लगात रहिस पहले हमर बबा मन ह, लेकिन हम अंत तरीका से लगा। तो एकर यूज जो है ऐसे कुछ होथे जगह में खांचा बनाए बर, चौकोन वाले खांचा बनाए बर। पहली जो है खटिया वगैरह बनाए, खटिया खूरा में होल रहा है, तो ओमे जो है पाटी वाटी लगाए बर, तो एकरे मन के यूज़ करी। इमे मन में जो है चौड़ा के होल बना, तो ये चौड़ा वाले जो है चौड़ा पतला छिलका निकाले बर हरे। एमे से अच्छा से फिनिशिंग घलोक आथे, अच्छा बराबर निकलथे चेर के चेर। तो ये जगह में ह एक ठो रेक बनात हूँ, रेक में एकर यूज़ पड़त रहिस, मोर जरूरत पड़त रहिस, ड्रिल में नहीं हो पात रहिस मोर से, तो मैं घर में माढ़ी एकर यूज़ करे कोशिश करे हवों। और ये जो है बिंझना, तो ये चौड़ा छोटे छोटे जो छिलका निकाले के, ताकि जो पतला वाला जो लकड़ी वगैरह रहथे ना, ओमन ह एमे क्रैक वगैरह मत आए या फिर जो लकड़ी है वो फट मत जाए, एकर लिए जो है बिंझना के यूज़ करे जाथे। तो ऐसे मोला जानकारी मोला सियान मन से मिलिस हे भाई, सियान मन बताइस हे। और एकर रेक बनात हूँ तो संगवारी हो, ये मोर काम ह तो चलते हे भाई बढ़िया ढंग से। ये रेक ला भी आप मन ला बाद में देखाहूँ। तो हमर जो चैनल में ऐसे कुछ छत्तीसगढ़ी भाषा में आप मन ला वीडियो देखे बर मिलही। अब बहुत दिन हो गए इसे वीडियो नहीं डाले रहे हूँ, तो ओकर लिए माफ़ी चाहूँ। और नया जो संगवारी मन जुड़त हो, ओमन ह चैनल ला सब्सक्राइब करो, ऐसे टाइप के वीडियो मन ला देखे बर। तो आगे के वीडियो में आप मन ला बढ़िया बढ़िया चीज़ देखे बर मिलही। ये जगह जो है मैं बढ़िया सबो खांचा ला जो है रेक के मैं ह अच्छा से कटिंग करत हूँ, मैं रेक बनात हूँ ओकर मन के खांचा बर चौड़ा चौड़ा। तो कई जगह पे बिंझना के यूज़ करत हूँ, कई जगह पटासी के यूज़ करत हूँ। एकर मन के यूज़ जो है जगह देख देख के करे जाथे। तो ऐसे कुछ खांचा जो है मैं ह सब्बो ये जो बीट रहिस हे लकड़ी के, ओमन में मैं बना हूँ। तो आप मन ला ये जो वीडियो है वो कैसे लगिस हे, आप मन ला कमेंट में कमेंट करके बताना है और सुझाव भी देना है कि कैसे टाइप के वीडियो मन ह जो है ठीक ठाक रही। तो एकर अगर नाम उल्टा पुल्टा होइस होही संगवारी हो, तो आप मन बिल्कुल कमेंट बॉक्स में कमेंट कर दू कि बिंझना और पटासी उल्टा पुल्टा तो नहीं होगे। तो फिर मिलो अगले वीडियो में, तब तक बर राम राम, जय जोहार।